बताओ हमारा मेहरा रुके पनीर लिया के दे दिले बिया मीठा लिया के तो गई लिया पता नहीं आवत है कि नहीं खाओ कुछ समझ में नहीं खाओ था मेरा के हम छुद्दूर हो गई बिया ये गई कमाओ के 10 साल करे ले कुछ ना बुझल हो करे के बस आपन जोत दी कि हाँ हमके ये करे के बा तुहे करी दूसरा के काम से कोनो मतलब नहीं किया करे के खुल सुनत रही हम ठीक ना ये कुल में हमार कान आगे चलेला समझ लेनी तो लोटो में पानी लिया के दे सकत लो मिठाइया कुछ लिया के ना दे सकत लो चाहे गुड़ चाहे चीनी उनी कुछ भी अतना तो लूर सहूर बाप महतारी देला ही हवे काहे खरीद के काहे न कोई निकलिया के रख देई तो तोहर बाबूजी वाला खरीदे खाती होई हां कि हम अरे हां हमरा के लूर सहूर सिखैले से पहले अपना महतारी के सिखाई समझनी कि नहीं तो फिर नौकरी पे तू का जाता रही हां लूर 100 रुपया जले फट देना जौन हाल बना के रखले बड़ी ना गांव के आदमी गाड़िए देता तो का दिक्कत बाटे काहे खातिर तू टेंशन ले ले बड़ी हाँ ये मान ली कि बेटा पतोया गइल घर में नाती नतकुर का मालिक हो के बुढ़िया तनको एकरा लाज लागता जी आय ओ मिठाई लेके गांव में बाटी कि हमर छोट भाई आवे वाला बा तू कितना बार बोलले बानी कि फिर उहे बतिया तू बतियावत रही हमेशा हां सच बात जब हम कहे ना कि बात पे मत बतियाओ कर हमरा से हमारा दिमाग खराब हो जाला कहियल छिपा के रखब जी कहियल छिपा के रखब छिपा के मुंह दियो कर के गर्दन के दाब के हम मुंह में कहनी हां तब हां अके गांव में जाते तो सब कोई यह कहता हो कनिया तू भाभी बने वाला बाड़ू ना छोट देवर आवता हो मिठाई बाट ढोल झाल बजवाव हम काहे के बाटी है झोल उन्हनी के तो बुद्धि ना रहला तू गोबर खइला हंस आ उ बतिया के तू समझते तो आराम से तू दबा कर अरे हां हमरा के ना डांट के बोल के दबा दे गांव भर के ना डांटब बोलब गांव वाला हमसे थोड़े ना जो बोकला तब तू ही बोलेली गांव वाला कौन बाटे भोसड़ी वाला बोले वाला हमरे के हैं बहुत आदमी बोलत आवे ई कहीं तोरा के बोलत हम के तना बोलना सकोनो अरे दादा रहुआ तो खूब शेर बनी ना हमरा भिरिया का करू मुआ दे तोरे के हम दिमाग खराब करबी त हमरा बाप के हमरा लेखा बेटी लिया के दे देब का मुआ देब त बाप के बेटी लिया के दे देब त एगो पाल ले बाड़ी तो दिन में 2 आलू जरूर बोले के बाटे बोलम ना लाज लगता मुंह छौसी के मन तो कहता कि गोटइए दबा दे एक बार फल फला के मरिए जाओ हैं नाती खेलावे के चाही बैठ के तब लइका खेलै है अपन खेला मस देख हमार दिमाग ऐसे ही खराब होता है हम ओकरा से ओहू को मुआ देम तोरो को मुआ देब हम ओकरे हमरा के मुआ देब त जनतो नहीं खा जतना बढ़िया है उतना खराब है जब होकला तब लिया के बैठ जे एकदम से टाटा गई बतिया लेके हां सच बतिया आंच न लागत तोहर करेजा न फटत हवे मुंह छौसु कहीं का तू मरद हवा के माथा के दर्द भइल बड़ा चल हमरा के बोल ल डांट ल गांव के लोग के ना डांट बोल पइब आवा दड़ त शेर बन जाता हमरा के है का करी पतो ही ऐसा हरामी बिया कि ना तनी खाना देती है ना तनी पानी देती है अब ऐसा दे ही बाटे तब का करी खाही के ना बाटे अरे माई हो माई अरे बैठे नहीं जाते रे दादा अरे हमारा के बूढ़ावा जीवन ना गजन क दे ऐसा क देले बाटे कि कहता कि अपने गोड़ हाथ चलावा डॉक्टर बा तो कहता कि रेस्ट कर भारी नहीं के बाड़ू का हम रेस्ट करी बतावा कहली कहनी कह रहा तनी खाना दे रे कहले बा डॉक्टर की खाए पिए पर तनी ध्यान दी है दे के भारी बाड़ू तक का हुए तब का करी रोटी नहीं के बनाओ तब भतवे ना खाए के बाटे ससिए फूले लागो ताटे माना करम अरे हमारा के नत बोलावा तेल लगावा हो हमरा से आ जाई में देखो अपन तो बाहर में लहरा लूटा तरन जे परेशानी झेलत ते न बेटा पतो सुने वाला बाणो स लइका तनी सुनतो बताऊ नहीं के सुनती हेने बोलावत त अच्छा हो जाए दे पैदा कइले के डेरी बाटे जहाँ पैदा कइनी आ खाली भइनी तब बताई चली हो का जनी कहां गइल बना से खेले मिलबे ना कोई इनका के देखत नहीं ना तो एकदम से लागता कि हमर आग फेंके लागता वे लाज लागता हो हैं अरे तोहरा लेखा इंसान चुल्लू पर पानी में डूब के मर जाए के चाहिए ओ बेशरम बेहाया बेलौज कहीं की लाज शर्म घर के पी गइल बाड़ू ई कौना कह पाप हो हैं बुढ़ावे के न कि ई पाप ह कि फल ह फल ह तोरा लाज लागत वे
हैं पापा जी के क साल हो गइल बाहर गइले तब चाचा जी कह का कहल चाहतारू अपना खिलाड़ी बनी न रहुआ आखिर बुढ़ापा में लइका हो खाओ त जवानी में बाप रे बाप कौनो रहर सरसों बाकी ना छोड़ ले हो खम समझनी बोल कह जौन कहबू अब तुम सुना ही के ना बाटे गांव में तो मुंह देखावे ला हमनी के छोड़ ही नहीं खिरहुआ त का करी हमारा के बोलत रही जो बुढ़ावा के बोल जो बुढ़ावा करे तब ना बुढ़ावा के बोला पापा इसे रतिया फोन के कहमी का जी पापा जी ई ढंग से उरा अच्छा लागत त कहत न किया हो हमरा के तो 1.5-2 साल बाहर हो गइल डॉक्टर आइल ना रहना विशाल होटलवा में अरे रवा लाज लागत जी आई एकदम बेशर्मे हो गइल बानी कैसे न कल सुबह हंसे त हंसे चलनियो हंसे लागल जेना में 72 को छेद बा जाए दो का करे के भाई यही से नहीं कुना हमरा के ना तनी टाइम से खाना देत ना पानी देत अब कितना खा खा के भैंस हो खाबू बस खाए के बाद सुते के बाद हाय पेटा चिरवाइबू का दू फका ऑपरेशन तक केहू ने कराही के पड़ी को ऐसे डॉक्टर कहले बा सब कोई कहता एक कनिया अब तो हर लइका होखे के चाहिए तो बुढ़िए का लइका होता है अच्छा का काम बा करी कहताटे तो गांव के आदमी ओइगा ने कहेला अब देहले बारन भगवान त बिग दिन ना अभी तार उमरिए का होता कैसे तो कहल जाला कि उम्र भाई 55 के दिल बा बचपन के अभी तार उम्र कितना होता अभी लइका तू हो खाव फैक्ट्री खोल दे मरचा सूख जलता तिताई कम हो जाला बूढ़ा गई त माने मनो बूढ़ा गल बा का हमार तारा से बतिया वाला पैदल गइल कुल बराबर बा समझ लू आ लइका होखे के माना तो तोहर नौकरानी ना है कि कह धके भिरिए देख त हुरबू आ छिपड़ ढकेल के चल देबू समझ लू बुला ल कौनो के कर धरे खाती एबर खाना मिल गइल काल से रसोई में ताला बंद करो अच्छा ताला बंद कर होखले के डेरी बा ताला तो हम बंद करम ना भतार लेके जैसे बाहर गलू त कही ह सहाही के बा बोला कुछ आऊ आई माई खाइयो नहीं जात रे ऐसा टोक दिखलस की ये कहू हमर उधवा नीचे नइखे न के तनी खाई तूरी के का करी भेटाते नइखे अरे बाप रे अरे माई आई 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 दादा आई कनिया आई दादा अरे हमरा खोइला की चक्कर में बुझेबे ना कोई दादा काहे के कुदनी हमी अरे बाप रे बाप हाय ये कनिया आई दादा अरे दर्द होता रे दादा आई रे माई आई हो दादा हाय रे बाबू पेटवा में दर्द को मर गले दादा ओही रे माई तू यहाँ का करत आइए दादा अरे होइसे कदनी हमर दवा खाती हो चला आइए बा आइए दादा आइए कनिया हरी तरह तो पेटवा में हो जाता खाई का ना खाई बुढ़ाती में अरे ना बचाओ भगवान जी आई रे दादा मर जाओ आई रे बबुआ चल तू के दवाई लेके चल अरे हम ना चल पड़ी हो दादा अरे एम्बुलेंस बुलाओ रे बबुआ पूछाओ ना एम्बुलेंस है और कुछ आई रे बबुआ ना लिया के जाएं तो पता मर जाई मर जाए दी अरे मर जाना निकल ले कनिया जाने को करू काम होई जी आखिर बैठे बैठे खाते ना बड़ी हम कोठिला के चावल चल जी आई रे बबुआ हमके लेके जाए दो ना नहीं तो मान आइए कनिया सोच ले अगर लेके चल गई तो हमसे पूरा कोई आइए बचावा कि ना समझ अरे अरे अनजाने में अगर गलती हो गई तो हम का करे पर खाती मतलब हम त्याग तेज दिल जा कर के अरे नतिया बुढ़वा हमर जन्म वाले तो दादा आई आई चुप रह आई रे बबुआ रहुए आई हां आई आई ऐसे काहे बोलत रे तू आई हो दादा अरे लेके जाए ना दी मर जी हां आई हो भगवान आई रे बबुआ बुलाओ रे दादा चल तो के चल अरे हम ना जाबे हो हमर नहीं के हो हमर चले के अरे हम कैसे जाई रे बबुआ लेके चल जा संगे आई दादा ए रुपा कनिया अपन के चला दे भईए फूट जाई मुंह आई बबुआ चल बू आई हो दादा कहत रही हम आई बबुआ काहे आई रे बबुआ कनिया अरे चलो हो दादा समझल कर हॉस्पिटल आई हो दादा लागत ना अपना छटपटा तड़िए कह तड़ी अरे दर्द होता रे बबुआ आई रे बबुआ दर्द होता रे दादा आई दादा देख ला हम ओजुकिए बिछौना पर छटपटाई तबीयत खराब हो जाई त एको हाली मर्द ना पूछिया माई जे चिल्लाती है रोती है गिलगिलाती है तो कैसे कहत न कि जाय द हमरा हॉस्पिटल लेके जाय द हमर माई अब मरल तब मरल अरे मुँह जाऊँ सुतारे लेखा मर साथ घर दुश्मनो ना मिले चली कर धर दइए देख लें ना ती ओ खातिर लोग कही ना कि ससुई के लइका भइल न तो ना कइलस पतोहिया।